यम है हम। चित्रगुप्त कहाँ हस जी? चित्रगुप्त कहाँ हस गा? लैपटॉप ला छोड़ के कहाँ चल दे हस? लगत हे फोन लगाए पड़ही ओकर करा। ट्रिन, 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 ट्रिन। हेलो, हाँ, काय प्रभु? अरे कहाँ जी? बिहन्ने ले जल्दी आ जाना चाहिए तो मोर आए से पहली। हम ओइले बैठार देथस, अंते रेंग देथस। ये दे आवत हे प्रभु, मोर बेटा छीछी कर डारिस हे, तो ओइल धोवत रहे। आत, आत, आत प्रभु, आत। का बात हे प्रभु, सुनावा। अरे लैपटॉप ला धर अउ काकर मृत्यु हे तेला बता। हाँ, वो लैपटॉप वाणी ह बतात हे, दू झन दरुहा के मृत्यु अभिच्चे होने वाला हे। ओमन दारू पिए बर दारू भट्टी जात हे, अउ स्कॉर्पियो में एक्सीडेंट होही, गाड़ी में जात हे ओमन। ये दे होइच गे, आते होही। आधा घंटा बीत गे चित्रगुप्त, आतेच होही, आतेच होही कहत हस, कहाँ निपोरात हे? कैसे प्रभु, वो लैपटॉप ह हैंग मारत हे का? महू ल ओइसने लागत हे, हैंग मारत हे, कहूँ लागत हे चित्रगुप्त। कतका दिन हो गे, बनवा देव प्रभु, बनवा देव कहत कहत मैं थक गए, लेकिन आप मन मानत नहीं हे। ये दे आगे प्रभु, ये दुनों झन पियक्कड़ मन, दुनों भाई ये साले मन। ये मन के अपराध का हे चित्रगुप्त, देख तो बने ढंग से, ये साले मन ला कोर्रा में पीटे जाही। ये मन के अपराध ये हे प्रभु, दारू ला पी के घर में जावय, अपन डौकी लइका ला बहुत मारय। त ये मन के सजा ये हे कि टेंगना मछरी बरोबर ये मन ला पैरा में भुंजवा। अरे, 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 कैसे इसने तुमन गोठियात हा जी? तुमन कोन आ? अउ पैरा में कैसे भुंजवा दा हमन ला? बने दुनों भाई हमन दारू पिए जात रहेन त। बता चित्रगुप्त मोर बारे में, मोर बायोडाटा ल बता ये मन ला, तुच्छ प्राणी मन ला। अरे तुच्छ प्राणी हो, यहाँ तीनों लोक के मालिक यमराज हे, तुहर खाल में भूसा भर दी साले हो, अउ ओकर से जबान लड़ात हा। ये यमराज काला कथे बड़े भैया? बने हमन गाड़ी में भट्ठी जात रहेन त ढकेल दिस, हमन ला एती नाल लिस। कोन जानी कोन ए तेर रे, दाढ़ी मूछा लगा ले हे, भैंसा का सींग ला लगा ले हे, एला देखा लैपटॉप धरे हे, होशियारी मारत हे मन, हमन यमराज अन, चित्रगुप्त अन कहत हे। ये मन अइसना म माने नहीं चित्रगुप्त, एक काम कर, मोर कोर्रा ल धर, ए मन ला ना 22-22 कोर्रा इंकर चुतरे चुतर ला लगा। अरे गधा हो, तुच्छ प्राणी हो, ये सही में यमराज हे, एको कोर्रा लगा दिही ना, तुहर खाल खिंचा दिही। लगा दे, तुमन ऐसे नहीं माना। मोला एक घुट लगान दे, तेकर बाद मोर से बहस करिहा। अब बोला, कोन यमराज हे, कोन चित्रगुप्त हे, तेन ला। नशा नहीं चढ़े रिसे, त बहस करत रहा मोर करा, अब बहस करा। महू थोकन पी लंव का भैया? पी ले छोटे, पी ले, पी ले। तब एमन के समझ में आही, हमन ला नाने हे ना, हमर गाड़ी ल ढकेल के। अब बोला, का बोलना चाहत हस? चित्रगुप्त, अब कैसे करबो जी? एमन तो हमी मन ला दोषी ठहरात हे। हमन के गाड़ी ल ढकेल के नाने हे कहत हे। अब मैं काला बतावंव प्रभु, एमन भले दरुहा हे लेकिन सातिर इंसान हे एमन। ये साले मन पैंट शर्ट घलो नहीं पहिरे हे, भारी लफंगा हे, अउ सातिर कहत हस एमन ला। एमन ला मोर कोर्रा में मारत हे। हमन कोनो गलती नहीं करे हन, दारू पिए के गलती करत हन बस। अउ दारू पिए के गलती कोन करवात हे? सरकार ह। सरकार ह भट्ठी खोले त दारू पिए जात हन, अउ गलती की के हमन के गाड़ी ला तुमन ढकेल दिया, नाल दिया। अउ रही सवाल मारे पीटे वाली बात, तुमन कोन हिसाब से मारिहा? तुमन का कमिश्नर हे, पुलिस हे, त मारिहा? एक काम करथन भैया, एमन मारबो पीटबो कहत हे ना, ते एमन के आधार कार्ड पूछथन हमन। हाँ, ठीक कहत हस छोटे, ठीक कहत हस। हाँ जी, तुमन यमराज अन कि कहत हा, ते तुम्हर आधार कार्ड ल बतावा तो, ओमा के बायोडाटा ल मैं देखिया कोन गा के हे, कैसे, का हे, का ना हे। काला आधार कथे चित्रगुप्त? अभी आधार कार्ड बनवात हे मोदी हा, सबके बायोडाटा ला लिखत हे, तेला आधार कार्ड कथे प्रभु। कई झिन जनसंख्या हे भारत में, कई झिन का हे, तेला सब ला पता करत हे आधार कार्ड बनवा के प्रभु। ये आधार फाधार कार्ड के चक्कर ला छोड़, अउ एमन के ते बायोडाटा ल देख तो, कतका बेर किसे का हे, एमन के का सजा हे तेन ला। एमन रात दिन दारू पी के जावय, अपन डौकी लइका ला झमाझम ठोकय, वही सजा हे प्रभु। अब एमन औरत ऊपर हाथ उठात रहिसे, त एकर सजा हे कि एमन के हाथ ला कटवा दिए जाए, अउ एमन ला कोर्रा कोर्रा पिटवा दिए जाए। अउ आप मन कहत रहा कि वो टेंगना मछरी कस पैरा म भुंजवा दे कहिके, त वइसने भुंजवा डारा, एकर गोड़ हाथ बचही थोर थार तेहू ला। त एमन जौन भी गलती करे हे, तेला अगला पार्ट में मैं बताहूँ। त संगवारी हो, मैं यमराज बोलत हँव, हमर वीडियो ह पसंद आइस होही त हमर चैनल ला लाइक अउ सब्सक्राइब अउ शेयर जरूर करिहा। अउ कोनो भूल चूक होए होही त कमेंट में लिखिहा। धन्यवाद। जय हिंद, जय छत्तीसगढ़। त हमन ला नीचे भेज देन यमराज, हमर दारू ह खतम हो जाही। चला, अभी तुमन अगला वीडियो तक रहिहा, मोर आदेश के पालन करा, नहीं तो फेर कोर्रा में सोर दूँ।